মুই কা যাচ্ছে তুই পাঁচ রাটা বলি করি তুই ইটা এরা পিলা বলবু গো দাদার সঙ্গে ধরি গিরি যাবু কাল মাকে একলা পচে যাসি হেতি লাগি তোতে নিয়ে নেই কে মুই রাতি বেলা বড়া ডরছে আর দিন বেলা বেলা উড়সু যাই তাই দিন বেলা বেলা যাই পারি তাই উড়ছে আগে মামু ও দেখিয়া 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 গো মা গো মা আদক আদক তার বুয়া থুতনা গে মুহটা দিছি হে দে টাকি দে উপর কে দাও ছুটটা কি হয় মুই টাকি নি তুই টাকি হউছ আদক আদক দেখলিও হ্যাঁ বুয়া হেটা কানা গো হেটা হেটা তো সে বাবু কানা বাবু বাবু হ্যাঁ পিটা সে বাবু হেটা সে বাবু রে মা মা গো উঠ করে হটিকে হয় গো বাবু বসু বাবু তো মুঠাড়ে থিলা দেখি থিনি যে 2-4 মাস হউছে 505 খাইছে 505 কালে দি 5 লাখছি লাগবানি মা গো তুই 2-4 ঠিপা খাই দেবু তো পাঁচটা খুটিছে হয় কি বাপ ধন কলা কোন নাই है कि दीदी सयानी না গো তুমি মতে ডাক দেলা हाँ हमें डाक दो थने কেতে রাতি রে होगा जितने लगे मार काम पड़ बा है तो बेर का डाक दे में মারি দেলু দুতি হচ্ছে বুড়া বুড়ি লোক ছুয়া পিলার মামরি জানছ কি নে जानी छे छुआ पुतर मां बोले गेले बड़ बड़ हेले ना बोले मैं जाइन छे হয় বড় বড় হেলে ন তুই গুটাকে দেখিছু বড় বড় হইছি हां আর গুটে এড়কিটে চালি যে তাল মন্ঠানে হে ছোটটা গ্রস ছালানো হে বড়টা পিউছে তালি হয় বড়টা পিউছে তাল বসি শান্তা বলবু সান্ডা পিউছে আর বড়টা পিউলে বিশ্বাস করবা কাহে মুই বলতে আর বর্ষে দুবরা কুট বলছে হরি তো কহুতলা বুয়া ঠিয়া ঠিয়া পিউছে যে মামু ও পচরামি পতরা যে তোমার জানাবি কাম আছে মতে তাহলে খুলি খুলাগরি কই দিও हां ठीक हो जैसे কে মা এ বুয়া জোয়ার করছে নে ফুল না গো তুই পুরো বাড়ি রাখে হয় মুই বাউরিটা খুলি, খুলি খুলি। বাউরাটা আচ্ছা খুলি খুলা দউছে রে কেনতা করবো হয় সামার পতর খুলবই নি কা কানা সে মা पर केड़ा बसी না বুয়া পেট নেই খুল বুয়া গোট কোকা जे दुदी हरे का बोले आगो बाबू खुली खुली आगे कह बोले हमें गोपपुरिया लोग सब सब धर्मिया लोग হয়তো तुमको पेट खुला বইলে কে का बोले से ଦେଇଥିଲା না বুয়া তুমি হই आत्मा भीतर जेंटा भाबिच सेटा खुली करी कहबै नि जेंटा आत्मा भीतर कथा कह बोले कहलो आगो बाबू खुली खुली आगे कह बोलछ आत्मा भीतर कथा खुली कह बोले ता नहीं बोली न गो बा नी बोली न गो बा ती मते बढिया मार खाबू मी कामी टुनु काबा जे मामू पचरासी है ताहले आत्मा भीतर कथा हे कहेला जे कला कान्नु ये मागो हे कहेला जे कला कान्नु ए मते डाकिछु बा डाकिछु कहेला जे कला कान्नु आखी दुहीटा के रथी रथी गागो मा आखी दुहीटा के रथी रथी আর ছেড় ए रस रस कांदुचु बा कांदुचु काहेला जे कला कानू ई धोरा पे आदल तो आखिर लोह गोड़ले तैयार हेबु गागो মা मामू করবো মা ভিতরে রেতি রেতি করে ফুলে দেই मामू गए हे काहेला जे कला कानू काहेला जे कला कानू ए मते डाकिछु बा डाकिछु काहेला जे कला कानू आखी दुहीटा के रथी रथी आखी दुहीटा के रथी रथी ए रस रस कांदुचु बा कांदुचु काहेला जे कला कानू ए मते डाकिछु बा डाकिछु काहेला जे कला कानू মামু গো আগ ছনে উঠি ছনে বসু ছনে কাঁদি ছনে হস ছনে উঠি ছনে বসু ছনে কাঁদি ছনে হস আর চেতা শূন্য হেলা পরি মটা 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 দেখুচু বা দেখুচু কাহেলা দে কলা কানু ए मते डाकिछु बा डाकिछु काहेला जे कला कानू
করছু ওহো তুই এবে এন্তা কাম কলু ন যেতি হেলা দি পয়সা হু বলছু তো মুই তোতে বাবু বল দিছিনি ন গো মামু হয়ে রে আগ মতে দেখুছে গো মামু ই পিলার কথাবার্তা সদ লাগছি হেলে কানা অসুবিধা হয়েছে এ মোর মনটা ঘাটি হেউছে জানুছু মামু গো আগ পড়ি ଅଛି কেউ কষ্ট কহ বাপ নন্দ চাট আর কাহাকে কি প্রেম কলু প্রেমর ধোকা পায়ে এ পড়ি ଅଛି কেউ কষ্ট কহ বাপ নন্দ চাট আর কাহাকে কি প্রেম কলু প্রেমর ধোকা পায়ে ইনে বাবু থিলা হে দে দেখিথিনি কেনারে গলা গো তোর পুরুষ বি কমলানো কেতা নে কমবা মতে টিকে দেখে দে তো দেখা দেমি হাই হাই হয় গো আগ দুতিগা বইলে নন্দতন জ কি কার্য সুমরি লগতে আজ আগ শ্রীকৃষ্ণ বলতে জানু নাই কি রঙে রঙাব তার চকি কি গোপালু ঋতুরে করি নাই রস জয় সদুতি কে গো সজনি মতে গোপিয়া চিনিলে নাই দুতিকা হয় কি সয়নি হয় কি কলা কানু বাপ ধন আজি তুমকু গুড়ে মনের কথা কহবা লাগে ডাকেছে এ মা গো হ্যাঁ তোর মনের কথা কহব হয় হয় এ বা কানা ভাবিছ কি কা অসুবিধা হয়েছে গো মুই আজি ঘোর বিপদরে পড়ি যাইছে গো মারি দেলু তুমি নে রক্ষা কলে রক্ষা কবালে আর কি হেরি নো হে বিপদ রে মুই রক্ষা করি পারমি তুমি নে রক্ষা করব কা বিপদ পলা গো বাবু আজি মঝা নদী উপরে আমি ভাসি যাবার উপরে অচে সয়নি এ মার তালি আগো মরে হতা হয় গো সয়নি কাহি যে আছো কানা গো বা আজি আমি মঝা নদী উপরে ভাসি যাবার উপরে অচে সয়নি মোঝা নদী হ্যাঁ তোতে পায় মা প রাম তুই কেজে মোটা কেজে হেতাকে দুই পা তোতে ওধা কেজি এটা না ভাগ মোটা করছু তুই তো কইছু তোতে পায়ে হয় গো আমার বুয়া পায়ে বলা তোতে ঠিক হইছে বলুছে তোমার আরে হে কথা আমার বউ দেরিয়া পায়ে বলা ঠিক হইছে হয় গো রোজার পিলা কানা বাবা ঘরে খায়তা ঘরে শুইতা ঘরে হকতা ঘরে গাতা হে মোঝা নদীকে যাচ্ছে আগো ছোট বেলু মোর মা বাবা মতে বুড়া পান কো দেইছন বুড়ি কির মতে নিকা দেলে হানি লাগে না যা তুই একলা কার সঙ্গে যাই তুই একলা যাউছু সয়নি হেনতা মঝা নদী নে সেম কেনতা সে কেনতা মঝা নদী জানছ কত আগো গো তিরা বেটি চাবি কেতে সপন গো আই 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 দুতি গো মোর কথাটা শুনো রে রানী রে মোর কথাটা শুনো শুনমি গো বা বুঝি পালো এ কোলা রাতিরা বেটি চা কেতে সপন গো এ কোলা রাতিরা বেটি চা কেতে সপন দুতি গো মোর কথাটা শুনো কই নাই হেউচা কি সই নাই খাউচা ঘর সই নাই হেউচা কই নাই হেউচা কি সই নাই খাউচা ঘর সই নাই হেউচা দুতি গো আজি গলা নরে মোর বুদ্ধি জ্ঞান দুতি গো আজি গলা ন গো মোর বুদ্ধি জ্ঞান দুতি গো মোর কথাটা শুনো গলা রাতিরা বেটি চা কেতে সপন গো দুতি গো মোর কথাটা শুনো
সয়নি কই কি কলাকার আগ পর করে শুইলা বেলে আলারানি কোলে কোলে গো আলারানি কোলে কোলে কা বলি কହୁଛୁ এটা কা বলি কହୁଛୁ আগ পলং করে শুইলা বেলে আলারানি কোলে কোলে গো আলারানি কোলে কোলে আর সেনু কেতা কলা আগ সোটি করে গো দুতি কুলে তার বসালা বাদি কা বলি কହୁଛୁ এটা সয়নি আগ আউসি করে গো তার কুলে ঘা বসালা সেনু কেতা কলা হাটা দুই গালে দ্বারা চুড়ে মন গো মোর তো দুই গালে দ্বারা চুড়ে চুমন দুটি কমর কথাটে শুনো একলা রাতিরা বেট কেতে সফল গো মুই কা কথা কহবারে কেতে ধান পালা কেতে नहीं পালা কেনতা চল যাও সেটা কহবা বলু ছে ইটা কথা বলি কথা কହୁଛୁ সয়নি হেন্তা কথা নয় সে কলা রাতিরা বেট যা কেতে সফল গো দুটি কমর কথাটে শুনো রানী রে মোর কথাটে শুনো সে ধন কাটা বুঝানি তার বিনা মুই মরি যাবি গো তার বিনা মুই মরি যাবি মরি যিবু মরি যা আর নি এ প্রাণী মরবু আমি 11টা প্রাণী তোর লাগি বহুত জানু ছুটা হে কথা নয় সে কথা ন সে ধন কাটা বুঝানি তার বিনা মুই মরি যাবি গো তার বিনা মুই মরি যাবি উগ্রে বলে সদা হারমি জীবন গো উগ্রে বলে সদা হারমি জীবন দুটি কমর কথাটে শুনো গোলা রাতি না ভেটি যায় কেতে সফল গো গোলা রাতি না ভেটি যায় কেতে সফল দুটি কমর কথাটে শুনো কি সয়নি কাকা কি বাপা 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 গো আজ যমুনা কোলের কদম্ব মোড়ে হ্যাঁ সেই মোর চন্দ্রবদনী সে মোর গেলহি মাই সে মোর সুন্দরী মাইকে দেখলা বেলে যেদের দেখি গিয়ে আসছে আজ স্বপ্নের গলা রাতে মাই স্বপ্ন ভেটি দেইছে ও এটা স্বপ্নর কথা কে কହୁଛୁ আর কে সতর্ক থাকা মুই যে সদ মিতা লাগুছি যে হয় গো এ স্বপ্নে কেনতা মতে সদ সদ কথা লাগু দেত কি আগা বাবু এই স্বপ্নটা ভেটলো কেতে বেলে কে 12 बजे দিন কি রাতি दिन बेली और 12 बजे এ মা গো তোটা তিনটা ধন্ডি গো বা দিন বেলিয়া স্বপ্ন সদ হেসি स्वदेशी হ্যাঁ बोले सजनी हाँ? मोर कथा के मानो हाँ? सी मोर राधा माई से मोर चंद्रबदनी से मोर गेलही माई के स्वप्न देखला बोलो मोर मनडा ठीक नहीं न तुम मोर मानी के जो पिला खा कही पटे छे जो परे बोलबो नहीं रे मामी नहीं जाई पारे केलता मैं ता तुना छाड़ी देनी नो केबरू কেমনু বলে 6 মাস চালানো 6 মাস লানো হ্যাঁ পিলা 4 মাস হলে বাবু আহেত হয় হয় কার মুই আমার কাম না ছাড়বার 6 মাস হয়ে গলানো তুমি যে অলগা বুঝু ছো ই সব টেড়াটা 6 চালু छे এহলা কথা বাপ যে সজনি हाँ। 6 মাস কি বর্ষে হচ্ছে কথা ছাড়ো আজ দিন বাগুর মোর কথা মানো গো মোর ধন মোর সোনা আর কেভে পাসলে নাই জীব হয় গো মোর রাজা মোর গেলু মোর কুনুমনু মাই বলুছ এন্তা কথা বার্তা কেনতা করি কহি পারুছ চল বাক सुनो का हला মাই বলুছ পিলা পর গো মাই বলু ছাড় নি চলে কেনতা করি চলবা বুয়া মোর নোনা के रखी जे चलू छे জাগা মা পর ওলা জুগিয়া কাহিকা তার বুয়া পর তা নুনা কে রখি যে দেখো গো আগো আজ্ঞা মানে দেখো আমার টুনু ঢুলিয়া তা নুনা কে তার বুয়া रखी जे गो কেনতা করি রখলা केनता को रखला কহবু তো কহবু না হলা কুটমি কার মুহা मोर मामू ट्रैक्टर ड्राइवर थिले আয় হ্যাঁ मोर मामू को ट्रैक्टर चलौ थिले হ্যাঁ मोर नोना के बरगड़ के पटे थिनु ই বর করতো हां ये बरगड़ হয় एंता कुकुरा रखा के जासे ए ओमकार में जासे मानन रे मोड़े के पले आसिम बोले यार हां हां से छ आरोटा के जासे बोले गोला घड़ू पुता दिया भरेंदार पजाड़ू किंद्रा लाल घाय के भट और घाय के पट मोर मामू कुटा फाटी कर मरी गेले ओहो আগো পট তারপর बेटा मोर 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 बुआ हाथ कर बुआ मोर बहन का करू एकला है गुलगुला हवा बोला और मोर बुआ मन होना के घरे रखिछन आल्ला घरे रखला छुआ हेबे ननी और मोर बुआ तार माखन घसन पिन्हन पटन मोर बुआ सब बुसी मन ना अच्छा छुआ हेबे न ओए छुआ बुझा हेबे
मोर मामू तो मोले यार ठाप हो नहीं नहीं भल ही थी का बोल हेगा कर्म है चंद्रसना मरि जाय गां देमी जे पुष्पा पालबा रखबा हैं केता कथा माने कहसो गो तुमे बड़ घर पिला पर गो बसुर पो तुमे केना गो बे ई तुमको हेटा नहीं कहबार मुई जे तुम्हार भंजा के जोर आनु छे टिके देखे कि आसबो बोली कि कहबो आर का जोर बोले पिला के खाली ढेकिया मारू छे बोलबो आर हेबा कि नहीं जे के जाने बोलबी हां आर दिने नहीं बेले रे बोलबी नी हां खाली हुचकी मारू तुमको केंदा केंदा लागसी कि नहीं गो बाबू काहेला जी को टिके हेला लज्जा लगबार काहे हला जे एंता मोट टुणे नी आसे कहबा लगी हेला ना गो मा हेय मामू होय गो मामू आखिर ने स्पोक जे सयानी अरे बिन मेघा का बरसे जासी पानी मन दु तीन नी अरे गोरिया ऊपर बाजी गोलागिनी काइचा गिनी काइचा वर्षा काइचे वर्षा होय आज बिना में घर वर्षा पाउथलो का जे राती रे हां पाउथिनो अरे बिन मेघा का बरसे जासी पानी मर दु तीन नी गोरिया ऊपर बाजी गोलागिनी अरे बिन मेघा का बरसे जासी पानी मर दु तीन नी गोरिया ऊपर बाजी गोलागिनी আর মোর কথা মানি দুতি জীবন আধারপুর বাপিরতি অছে বলি নাই করব পর মোর কথা মানি দুতি জীবন আধারপুর বাপিরতি অছে বলি নাই করব পর জল করুছে আর জল করুছে যমুনার পানি মোর দুতি ননি গোজার উপরে বাজি গোলাগিনি জল করুছে যমুনার পানি মোর দুতি ননি গোজার উপরে বাজি গোলাগিনি भंजा नहीं चले बोझो अरे जुगा जुगा तेरे पुरुष नहीं अवतार और कंता करी भूली पारमी करो घा बिचारो दुती करो गो बिचारो सयानी जुग के जुग तो बताने के जन्म हो जो मैं कंता करी भूली पारमी भूली नहीं होए गो बा हेबा नहीं होए आगत्रे तो यार बरताई तने हनुमान पिरग और दोपर जुगे चंद्रसेना मामू हेला मोर गो मामू हेला मोर हेले त्रा तो आजुके तुमे कना हैतिलो कना हैतिली गो बाबू आर सुवर्ण सीता को दुती हेइथिला मन आर असमध्य यज्ञ कोना गो है कोनिया बर होय के स्वामी स्वामी नहीं बोलबू का से मारबे पति होय ओहो हेटा त्रे तो आजुके जेतल के असमध्य यज्ञ रामचंद्र करिथिले ताको पासा सीता नहीं थाई तेनु करी सुवर्ण बना गला सुवर्ण र पितरा निर्माण करा गला ताके जीवन्यास दिग रामचंद्र विवाह हेले आरो असमध्य यज्ञ शेष करिछन सेही सुवर्ण सीता के रामचंद्र आशीर्वाद वरदान देले जे द्वापर जुगरे तुमे दुती रूप रे जन्म हो आ राधा कृष्णंगर सेवा करबो बोले बुझला सेही सुवर्ण सीता हो जो तुमे हां बिचरा घर के जाता जे बरियाडा डाकू जी तुमको हेते गिरे छ नहीं हॉल्टे हेइ छ बोलतो चालू थिबो सयानी और सुवर्ण सीता को दुती खई थिला मोर असमध्य यज्ञ को ना खई कोनिया बर सुवर्ण सीता को दुती खई थिला मोर असमध्य यज्ञ को ना खई कोनिया बर गीते लखे भगवत जानी मोर दुती ननी गोरिया रे बाजी गोलागिनी चल करू चाचा मुंडार पानी मर दुती नदी अरे गोदिया ऊपर बाजी गोलागिनी सयानी जुग को जुग यही मते परमानंद ही जगते तो जुग के जुग अवतार के जन्म ही छु और तुम केन को चिंता को छरा धरपुर के नहीं जा बोली करी नहीं कि नहीं होए गो
चिंता नहीं करवार बुआ मोर छुआ पिलार घर केंता कर जाई पारमी मुई का बोलो मोर छुआ पिलार घर केंता कर जिमी हगो छुआ पुता के जे छुआ पुता सुइले नहीं जो हाय हाय छुआ सुई जगह देखु तू डोण बले तो मरी जायसी जे छुआ के धरी कर जीवो नहीं मां मैं नहीं जाई पारा केंता नहीं जाई पारा कहां गो छुआ पिलार घर तो सखा ओ एते बहाना का हैला जी का हैला जे हैं हमर दुते ही करी आ तमे कहउतलो दुती के डाको बोलथलो देखो ए मां जा गो तते प्लीज करू छ ओए प्लीज करते घर करना प्लीज कहां ले करूछु प्लीज करू हमरा रिक्वेस्ट करू छ ओ हे ता बचू ती का जानछु मोर दुखर कथा जानी पारछु मुई बेले खाले बेले नहीं बेले सुइले बेले ने मोरा की जुमरा ने की पेटे भूगने ती का जानछु पिला जर के बला संगे पले जाती का माता ओटी कर खाके डिपॉजिट करू छ केनता हो करमु ने छुआ पिलार घर पैसा रोकी तिसी बसी जीवन जाऊ पछे जे सखा जोना पड़ु छेडे हमर दो दिन हेसे कवि शास्त्र प्रमाण देले के हमने आइछो हैं चुआर भितरे बैंक बोलु छ 6 मास टाकी 6 मास टाकी चुआर भितरे बैंक बोलु छ 6 मास टाकी और ई चुआर रुबाले में गोला मला हिमालय पर्वत के दे मिट की आशा बेंगोर बुद्धि के दे हो हैं मतलब लुकु जा छता उड़ी जा बोलू हां तो सखा कवि शास्त्र प्रमाण दिले कावली कामली प्रमाण दिले लोन फंदिया जालमलिया टपटपरिया चोर लोन फंदिया जालमलिया टपटपरिया चोर मधुआ गंझुआ बेसुआ जार जनता सुर क्या बात पिला तोर जानी जानी हे गला न बयसेरा काना के मीटिंग कर मा बसी करी गां सारा नहीं कि नहीं हैं अरे गाय चले गानन मीठा बजरन मीठा टोपा गाय चले गानन मीठा बजरन मीठा टोपा नाची चले चापरो मीठा सोलकर मीठा सोफा हैं जुगिर मीठा कोसा पीठा भोगिर मीठा घी और तोतु थले तोतला जहा हमर पुटकी फुकी फुकी पी हाय लागबा केते थर हेलानु आनी दियो बोलछे नहीं दियो बने आरो 25 के देखो लग ठको के चाह दियो बोलछे जे सखा इडा हमर दुती बोली भाबुछो इडा हमर दुती नु हेसे हेले गुडे को धारे पजरा माता पछे हमर दुती बोली विश्वास कमा हम के पत्रमा आछो चापो नेला केन पातिमा कर भी आइथिबा आई जनता से बुढ़ा के 2 लाख दे अगो आरसी आइछु आर मनी के जीबू पलाई बंची बुका हे तोर तिनी भुवन ठाव नाही बाबू दिनी छुआ धरी कर जायसी बोलता गो भाग्य के नहीं आनी आकाश श्री कृष्ण बनंती सुनगा दुती जहा पचारु चितते आकाश श्री कृष्ण बनंती सुनगा दुती जहा पचारु चितते आगो गोटी गोटी करी गो बुझाई कहिबो आगो गोटी गोटी करी गो बुझाई कहिबो सुनिबे ज्ञानी पंडित गो दुती के कहिबो पुराणर मते सखा आग सत्य दरिद्रता जुगे आसिल आग सुवर्ण सीता रूपे को जन्म होइल आग तेनु दुती नाम हेला तोहर आग द्वापर जुगरे जन्म हेला नारी बरग कह तु समाचार आग दुती कृष्णंकर गरास कहिदेव आग दुती कृष्णंकर गरास कहिदेव केउ जगार मिलन प्राण धन रे केउ दिन बार जान जदि स्वयं दूती जदि दूती तो त्रेतया जुगे सत्य करथिले एवं रामचंद्र का आशीर्वाद रे द्वापर दूती रूप जन्म होइछन जे दूती कहिथिले ई सुवर्ण सीता कहिथिले का बोली जे प्रभु जदि मी द्वापर जुगे जन्म हेमी मी मते तो बियाह हेलो ठीक कथा हेले पति स्वामी स्त्री कर जे संपर्कटा थिसी से संपर्क तो रि पानी मुई जदि मोर मूल्य केना तुमको बिहा ही करी तो रामचंद्र कहिथिले प्रथम रे द्वापर जुगे तलके भेट पड़मा तोर मोर पहला करी भेट घाट हेबागो तार पछे राधा कृष्ण हेतले के पहला डंड रे दूती के कृष्ण का थले डाकसी बसन पहला दूती कृष्ण कर मिलन तार पछे राधा तो सखा दूती कृष्ण कर द्वापर जुगे मिलन हला हेले केन जगह रे आगो केउ जगह गोरा सो होइतिला आगो केउ तिथि बार नक्षत्र थिला केउ बार पक्ष कहिबो मते केउ मास थिला कहिबो झट दाग पूरा देव प्रमाण आगो गुरु सेवी थिला गो शास्त्र गमी थिला आगो
गुरु सभी थिले गो शास्त्र गमी थिले ठीक करे देव प्रमाण दूती के गो ए कहे जय देव हीन कृष्णकर तो भेट हेली तो केन जगह तांकर आस होइतिला केउ नक्षत्र दी दिबार थिला काहे दिने केन मासे केते बेल की वागो हैं हेंती छोड़ा दिने उब कोई जीवो कथाटे कहलु गो मई डाकी चकेडे गुलगुला सोस लागिर कहनी हैं मामू हां मैं केते गुलगुला सोस लागिर कहनी ये दुती को आनी देबो मोर में के आनी देबो जबनी मोर दुती हेले लड़की दुखर कथा मोर सही नि पारो इडा मोर दुती नु एसे इडा हरिर मा आगो आगो हरिर मा कथाटे कहलु हेती लागि मामू कहसन कादो माडी छु जेंता आर गुड़ धुई बुए हेंता भल बिहा घर आइनी आर पान बुही बुही मनी ती बिहा घर आइबु काहे आर पान बुही बु काहे आ जे नहीं नहीं आ चिन्हार जना जदी थिबो वाला पान बहिबो केदा तोर द्वारा त किछि नै हेतो बाध्य पान बहिबो ना हेती लागि मामू कथारा कहसन आजि काली दुनिया रे केतेटा मनुष्य मान को विश्वास नै करबु तू गो हैं एंता काकट गुडी हमको टेका टेका गुडी हमको विश्वास करबु ओ ई दु तीन में तन केछो गुडी हमको विश्वास करो एंता केछो गुडी एंता लोग विश्वास कलु निजर खाबे निजर पीबे निजर चुली रे हगी देबे पलाबे एंता ओहो ती बड़े सिके दो छगो खावा के दे देबू और बाहर ताला दे देबू बिचा लैट्रिन बाथरूम किछि नै थिबा घर भीतर केन के जीवा हे चुली रे नै छाड़ी दे केना छाड़बो सकालु खार रापी कर फिकबो हेती लागि मामू कथारा कहसन आगो सुआ पंजरी रे हे कला कट और मर्जारी देखिले पढ़े की पाठ को मर्जारी देखिले पढ़े की पाठ और सुआ संगे कुआ हमर काई है लुटिया आगो सुआ संगे कुआ हमर काई है लुटिया झाड़ झाड़ से परि भावना तर गो नागरो से परि भावना तर गो नागरो मोर से परि भावना तोर तू जनता लोगन संगे मुहंता बुद्धि सिखबू आ जेरा तर आमे कुआ तमे सुआ बोले हमर बुद्धि कुआर अंदर बुद्धि बोले कुआ चतुर हेला जे कना खायला अरे अरे छना खाला बोले हमको दुदी घरे कहउछ जे तमे छना खिया लोग बोलछ हंता भाबो हो खाई जाओ तमे खाइ छ मार सबनी खाई काली जे सखा कोथा दियो जे खेलो रे कालीला की सपत सिंधु सुखे रबिर किरण काही बर पत्र लुचे आए पदर ना पीला की ब्रह्मांड हेबो कोली ई पिंपुड़ी रो बोले की पर्वत हेबो टाली सखा खेल रे खेलिले की सपत सिंधु सुखे खेल अर्थ जे खेलिबा सिंधु माने है समुद्र समुद्र पान के जे की मोर पुटकी छोड़ा टुलू मोटर बसौछन हे समुद्र पान सुकामी बोली करी हैं एचपी केते गो तोर एचपी केते गो ये कीटे एचपी हे समुद्र पान के सुकामी बोलछन खेलो रे खेलिले की सपत सिंधु सुखे रविर किरण काहे पर पत्र लोचे रवि माने है सूर्य सूर्य रे तेज के यदि सूर्य उदला बल के बरपतटा छिड़ो छन ए सूर्य रही जा टुडा पान चापी आला ना कुमना बसोछन तोर कुमना चिरी चिरी हेइबा गुड गुड करी खेलो रे खेलिले की सबद सिंधु सुखे रविर किरण काहे पर पत्र लुचे पादर ना पिला की ब्रह्मांड हब करी एडे पृथ्वी संसार के चाली चाली करी सरे देमे बोलछे तो हेटा साला 5 बजे इनके पहुंची जे कपासेरा के 7 बजे 17 जगह उठकीबो काहे नहीं 5 9 बजबा बाबू रे खेलो रे खेलिले की सबद सिंधु सुखे रविर किरण काहे पर पत्र लुचे पादर ना पिला की ब्रह्मांड हब करी पिंपड़ी रो बळे की पर्वत हब टाली काहे चाटियार काहे पर्वत हैं काहे दुदी काहे कृष्ण काहे पुड़ी माजी काहे ठेंगुआ पिला जी ढिलिया पगा गाडू बाहरी पड़बा पापा गो बोलबो मोर गो खसुआ मैं जनता पजरे जाको खसुएन हटा कहो ये भागो अन्नी कहो बोले जा भाग ये मागो भागमी हां भागमी अरे केन दुदी केन कृष्ण के दी जा बोला हां गो हमर खसुआ का करी जिमी कादो मारी जाय जनता गुड़ धुमी यार जिमी बोले कहो दम छे बोले कहमी दूती कृष्ण रस कहमी बोले राधा निकले जा तो ठंडा रहमी हट ए बा ए बा हाबलू हाबलू रे बा
इज्जत गला महत गला मोर छुआ गला कुटुम गला बाटुम गला नेहला कथा बता ई परसिना निहेला কথা কইগো তুই তো জনতা মই জনতা হেলো तुमको কেতে গুলগুলা কি কইনি কথাতে মানি যাইতেল সরি যাইতা সে কথা কে আকে বড়াউছ তুই কেনতা মেহেজি তো হিদি বগো ধন্য তোর মুনু চে তো রখিছে মোর বলিয়া মুনু সে তিন বার ছাড়রি কতিনো জাগা ধন্য আমার মনু যে মত রখি যায় ধন্য মুই বালে মোর মনুষ্কা রখি যায় অলগা মাই জিলা নাই রখি দিতা জানছু হটা ফের জানি চুকা ওয়ে সে না হলে মতে ধনী হইতো তোর মনুষ্র মই এন্ডা পজরে যায় কথা কহ কইছি মামু পিলার তো ধন সম্পত্তি যার কে খাবা এটা মুই ন মামু গো এইটা হরি বংশ গ্রন্থর কথা বর্ণবোধর নে মার হরিবংশর কথা কহ নাকি নে এইটা বর্ণবোধর হরি বংশ গ্রন্থর কথা হ্যাঁ হ্যাঁ ভল জায়গাকে পৌঁছিনি গো মুইটা ই মুকাতি পসরাইটা গো হে মুকাতি পসরাইটা মুক্তি হয়ে যাব মা চিন্তা নি কর ই মুকাতি পসরাইটা গো মুকাতি পসরাইটা এ মাটি পিণ্ডটা গো মাটি পিণ্ডটা এইটা হরি বংশ এইটা হরি বংশ গ্রন্থর কথা এ ভুলা এ মুকাতি পসরাইটা গো মুকাতি পসরাইটা মুকাতি পসরাইটা গো মুকাতি পসরাইটা মাটি পিণ্ডটা গো মাটি পিণ্ডটা এইটা হরি বংশ গ্রন্থর কথা এইটা হরি বংশ গ্রন্থর কথা মামু গো কাଣା হয়েছে দিনটে জানিছ তো আগ দিন গল কুঞ্জ বন গো মোহন বসিব জাল রাধার নামকে ধরি গো ডাকিল হে গিরিধারে রাধার নামকে ধরি গো ডাকিল হে গিরিধারে সহিন পারিলা বৃষ সহিন পারিলা বৃষ ভানুর সুতা গো ভানুর সুতা এইটা হরি বংশ গ্রন্থর কথা এইটা হরি বংশ গ্রন্থর কথা মামু গো ই কৃষ্ণচন্দ্র ভগবান যেতবেলে কুঞ্জবনর বৈঁশী বজালে সে রাধা সহি নাই পালে আর কাଣା চিন্তা করে জানিছ তো আগ রাধা মর পাশকে গলা গো কানুকে ভেটা বলা তাহার ভূষণ পিঁধিলি গো ন চিহ্নিল বন মালে তাহার ভূষণ পিঁধিলি গো ন চিহ্নিল বন মালে রমণ করিল মতে রমণ করিল মতে নন্দর বেটা গো নন্দর বেটা
ବନରାସ ହେଇଥିଲା କେନ୍ ତିଥି କେନ୍ ବାର କେନ୍ ମାସ ଥିଲା ବୋଲି ପଚରୁଥିଲି ନି का का दिने फैन ये मागो हाँ मामू गो इ असिन पूर्णिमा दिन गो गुरुबार टे जान ए तोरे तुम गर्भे पड़िला गो खोजो कारंजन मिला ए तोरे तुम गर्भे पड़िला गो खोजो कारंजन मिला 98 पुष्टा देखो 98 पुष्टा देखो चैनल लेखा गो चैनल लेखा आग खोलियो कारर बापा इटा हमर खोलियो कारर बापा गो चिन्ही थो के नागो इटा नुहे इटा हे दे राधानी के जिमी की ताने रहिमी तुमे को गाना कहो गाना रहिमी आज्ञा रहिमी कि नहीं टेने तुम्हारे एक्सपायरी डेट गला नथिला रे भोल भारे केते बेला होय होय ए भाई थिला मागो तोटा सिर मुख और मोटा थुतना बुढ़ी है नी जे सेटा चलू थिला आगो गो से आगो आगो नहीं चलुतला आगो चिट्ठी दुआ दिन चलुतला एबे तो मिस कॉल मरा मरी चलला हाय ना हाय मामू गो एटा हरि बस कथर कथा एटा हरि बस कथर कथा एटा हरि बस कथर कथा मामू ढेलते मारा पथरटे थुआ ହେଇଛେ नहीं क्या मते एते परिचय करे दी पाले एते तांगर कथा ताहगु उटे पचरामी कोती कथा तु पचरा होय गो मुई नी जाने छुआ लोगो चिन्ही छियाली सयनी मुई भूल कर देने ये तुम्हें भेंता भाव सगा गो होय। तुम्हें मर देती गो तमर बदती जगा मते पुटकी नहीं बोलबू मोर बुआ मते बांगरी बोलबू हां आज दिन दूध के दामरी बोलमा हाय बांगरी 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 हैं मुझे दामरी रे बोल जे मामू ओ हेते सुलबारो काहे राजे हाँ गो। प्रकृत जदि कृष्णचंद्र भगवान आमे भी हेते जानमा हां बुदा आग बंसी धरा चित चोरा हे नटकुटिया मोहन ने नोट खुटिया वाला मुई हंता दिए एक नंबर सबे जानी चन जदि नुआ मोठिया बही करी जमुना के पान नहीं आला हे मोठिया गला न सुधरे करी आगो आगो बाबू तुई पातली भी पर चाटी दसु हो हे पटेरी पोल्ला रे का करसा खेलसी हेडा मां पर पातली चाटू मामू गो आगो बंसी धरा चित चोरा हे नटकुटिया मोहन हां ए तोर माता दुई पिता दुई जानी च सकल जन विश्व ब्रह्मांड जानी छे कृष्णकर मां दुईटा और बुआ दुईटा बोली करी हटा के नुआ कथा नहेस नसार मां बुआ थले का दुख दादरा पुड़िया सकाल पाले आगो ना पाटी के देबू आगो चिटी के देबू मागली जा हेटा गोपपुरे केते मोर प्रतिभाव अच्छे बोली करी मैं घर घर जासी ना हो सका होय होय हाँ। हे घर के गला के की गुटा मुड़ा थुई दराड़ की मेराटे जी गोपपुरर कथा कार घर ने काना जे कार घर ने केते होचे कार ने केते होचे जे गुड गुड करी पारी दै छै होय गो जोना पड़बा हाँ। हे दे मामू गो आर बंसी धरा जी तो चोरा नटकुटिया मोहन तोर माता दुई पिता दुई जानी च सकल जन ए बंसी धरा जी तो चोरा नटकुटिया मोहन तोर माता दुई पिता दुई जानी च सकल जन आर ई कथाटा कहि दियो ई कथाटा कहि दियो ई कथाटा कहि दियो आर ई कथाटा कहि दियो सुनिबे सत जन आर ई कथाटा कहि दियो सुनिबे सत जन मामू गो आगा मामू कणा पत्रा में सुनिया ई भृषा भानु राधार पिता गो बाबू नंद राजा तुमर पिता और सुना गो नंद राजा तुमर पिता
মরণ হরিয়া আর এই কথাটা কহি দিও উগ্রে করে নিবেদন আর এই কথাটা কহি দিও উগ্রে করে নিবেদন এবং সিধ রাতি তো তোরা নটা খুটিয়া মোহন তোমার কাকা ঠানু বলল গো মাতৃ বড়মা নেই বলি আগে শুনিয়া আমার গাঁ মাথি সমস্তে জানিছন গুটে পঞ্চায়েত রে গুটে সরপঞ্চ রহিছি তুমি তোমার আর কি মূর্খ আর কে হেনি কেনতা আরে গুটে পঞ্চায়েত রে জুড়ে সরপঞ্চ রহসন জুড়ে সরপঞ্চ কেনতা রহসন রহসন নি রহন জুড়ে পাঁচ লোককে পচারে দেখো তোমার গুটে পঞ্চায়েত দুইটা সরপঞ্চ হ্যাঁ হ্যাঁ তিনটা পচা হবে দুইটা কেনতা করি হবে দুইটা গুটে সরপঞ্চ আর গুটে নাইক সরপঞ্চ এ বা আমি হে নাইক সরপঞ্চ নাই কহবা যেটা অরিজিনাল সরপঞ্চ জান গাঁ মা সমস্তে জান ভোট দেলাটা হ্যাঁ হ্যাঁ কথা পড়িছে হেতাকে বিদেশন হ্যাঁ হ্যাঁ এটা 5 লুকিয়াটা আমি 25 লুকিয়াটা কହୁছে হেলা গুটা পঞ্চায়েত রে গুটা সরপঞ্চ রহিছি গুটা রাজ্য রে গুটা রজা রহিছি হেলা গুটা রাজ্য রে দুইটা রজা কেন কারণ লাগিଥିଲେ সে রজা গা চলে নাই পারলা কেন কেনর কথা কହୁছ তোমার ঘরের কথা কହୁছে কেনর কথা বসছি ঘরের কথা নাই বলবু হ্যাঁ গপপুর নাই কা তাকর গপপুরের কথা কহ হ্যাঁ কেন মুই কহি দেছি যে আমার গোপাপুরে হ্যাঁ দুইটা রাজা অছন হ্যাঁ কে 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 হ্যাঁ সবু কহি দেতি বলা তুই সবু ঠেলু তে তু ঠিরি কহি দে কে যে হেতে কহিনি নাই শুন পাবার কাগো পরছা শুন কহ পাইলো কি নাই শুন পাইলো নেই সর পাইনি কহ হওয়া তোমার বুয়া আর রাধার বুয়া বসি মুই হেতাটা এ পুয়া হয় ও বৃষভানু নন্দ রাজা হ্যাঁ। গোপাপুরে দুইটা রাজা কেন্দা কি রহিলি রহেলে দুতির কথা এইটা হ্যাঁ, কারণ- দেখো গোপাপুরে দুইটা রাজা কেন্দা কি রহিলি মোর বুয়া কে পচরাবো বলে কারণ কহবা তুই পরা ছন সবু হিংলে শুন জানিছু এতে ফুকুথিলু হ্যাঁ আর তোর বুয়াকে পত্রে জিমি যা তোর বুয়াকে কহি দিবি ইনকে আবাদ দিন হয় আছে এ বুয়া তো এ বুয়া হরি এ বা হরি হেদে এ দে মা ডাকুছন না মোর বুয়া কে ডাকবি পরে হয় গো হেতা সুরবার নাই মুই জেনটা পত্রে যা হে কথা কহ তারপরে যে বসুর পুয়া কি কার পজে জনা পড়বা তারপরে জানা পড়বা নালা। নেই জানবার তার মুই কা করে জানতি এতকি বেল নেই তে জান- গোপাপুরে দুইটা রাজা কেন্দা কি রহিলি হয়, হয়। বৃষভানু এবং নন্দ রাজা নন্দ রাজা হয়। যে সয়নি ওয়াও। এই কথা কহিদেলে তুমি রাধারপুর কে যাব রাজা নিকে জিমি আজ ততে বিশ্বাস নিমা দেখো টলে গো খাই লবি হয় হয় মতে বিশ্বাস নি সখা মোর কার্তিক দাদাকে টিকে ডাকমি টেচকে দাদা আ তব টিকে যে সয়নি কে তাহলে কহিদেলে তুমি রাধারপুর কে যাব কই দেলা জিমি সত্য জীব হয় গো আগ শ্রীকৃষ্ণ বলতি গোমধুমিতা আগ কর্ণ পথপান করো এ কথা আয় আগ শ্রীকৃষ্ণ বলতি গোমধুমিতা আগ কর্ণ পথপান করো এ কথা হয় হয় বৃষভানু অন্তি নগর রাজা কংসর ভজ রাজ্য করিন তেজ যে আগ গোপরে হেলে প্রবেশ দুতি গো আগ নন্দ পাশে যাই গো আবেদন করি আগ নন্দ পাশে যাই গো আবেদন করি সজনী রে সখী কহিলে সব সন্দেশ দুতি কাগ সজনী রে কহিলে সব সন্দেশ আইডিয়া রক যে বরফ খাও সয়নি বৃষভানু হচ্ছে কেন্দ্র রাজ্যর জানছ কে রাজ্যরা অবন্তী নগর আচ্ছা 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 অবন্তী নগরের রাজা হচ্ছে বৃষভানু হ্যাঁ যেতলে কংসঙ্কর ভয়রে বা সে কংসর ভয়রে হ্যাঁ, হ্যাঁ। রাজ্য ত্যাজ্য করে পলে আইলে ইয়ে মা যে সে বৃষভানু চিন্তা করে কা বলি মুই যে রাজ্যকে গলে মতে কংস রখিনি দি আচ্ছা কেনতা বলে হ্যাঁ। স্বর্গ মর্ত পাতাল তিনি পুর দেব দানব মানব কাহাকে নি মানে কংস নাই মানে বাবুরে তেণু করি সেই কংস
ডরে হাই। বৃষ ভানু কেন কে জিমি বইলে আর গোপপুর কে আসলে ओहो गोपापुर के का कौन सो आसी नहीं पारे গোপপুর কে কংস আসেনি পারে आहा বাবরে গোপপুর কে কংস আসেনি পারে হ্যাঁ, হ্যাঁ। আর গোপপুর কে কংস যদি আলা বলে হৃদয় ফাটি করে মরবা মরবা হ্যাঁ হ্যাঁ দুতি গো वाओ আগ বৃষ ভানু কর নির্বেদন শুনি নন্দরায়ন আগ গোপপুরে আশ্রয় দেলেটি জানো আগ গোমতর সিংহর অভিশাপ করে का बोली কংসন পসাই গোপন গ্রহে যে আগ তেনু গোপেবে নিরাজা ये मां গোমতর সিংহর অভিশাপ করে हाय हाय দুতি গো वो गाओ গোমতর সিংহর অভিশাপ করে কংস গোপপুরকে নিয়ে আসে अच्छा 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 আগ গোমতর সিংহর অভিশাপ করে কংসন পসাই গোপন গ্রহে যে আগ তেনু গোপেবে নিরাজা हाय हाय আগ বিদগ্ধ চিন্তামণি কু দেখিব আগ বিদগ্ধ চিন্তামণি কু দেখিব দুতি করে সখী উগ্রেসন করে যা দুতি কা সজনী রে উগ্রেসন করে যা সয়নী वाओ তেণুকরি গোপেবে নিরায়া অছন ओहो বুঝি পারল बुझली गो बुझली গোমতর সিংহর অভিশাপ্যরে কংস গোপপুরকে আসিনি পারে সবনিকে বাসলে ଯିବା ओहो वाओ সয়নী वाओ তেণুকরি বৃষভানু তাঙ্কর জীবন বচাবার লাগি হ্যাঁ। সেমানে আসিকি বৃষভানু রাজা সেই নন্দরাজাকে টিকে আশ্রয় মাইকি রহিলে গোপপুরে हेंता का হ্যাঁ হ্যাঁ अगर तुम्हें तो हंती जगह दउच समकु मते भी जगह ठीक देबो तुमको देमे যাইথর देबो तो হ্যাঁ हे बोलांगेरा टा बखरे देबु तो মুড়া তরে আমার মুড়া তোরাটা দেমে काकर में टाउन भीतर हेला सुविधा हता जीवारा बना তুই চলি বলি নি পারু গো টাউন ভিতরে हेंता का विश्वास कली का बाबू তাহলে য आ য जे হয় গো আমার দুতি সই आ মধ্যে গুলগুলা নেই কোলো গো হয় গো মর গেল এই দুতি रगा तू आ बापू टे हिया आ नहीं बाबू ছুয়া পকেইটা ছুয়া পকেটা हाय तो हटा कह बनी से घर पता सब बेला फोटा কেতে পার ছুয়া পকালো নে কইছে মানি আগ দুতি বলে ছাড়ি দেছি ছুয়া आगो मामू से दिन धरथा हमर छानता के और पछाड़ी गला आगो दुती बोला छुआ छाड़ी देनी सटा पांच रुके कहू এটা ছুয়া পকে বলছো এ খায় জ মর কনক জপা ইমর মন নাই কর গিলা রে খায় জ মর কনক জপা মন নাই যায় রানী করি তাকে মন নাই যায় রানী করি তাকে মন লাগি যায় রানী করি তাকে সয়ানি ই মন রাজ্যের ভিতরে তাকে রানী করি সানি ন এক করি হচ্ছে গলার মানারে খায় জ ওই কথা যে জ মর কনক জপা মর মন নাই করে গিলা রে খায় জ है कि सयानी होय की बापा अगर रेडी झमो झमो पैरी पायल आखिर कजल छोटा चिगी मोरा दी डौलू डाउलू पदल के थिला ओलता रेडी झमो झमो पैरी पायल आखिर कजल छोटा चिगी मोरा दी डौलू डाउलू पदल के थिला ओलता टिकेश्वर का जा जा करी टिकेश्वर को जा जा करी टिकेश्वर को जा जा करी एने कोना जीवन गोरा মন নাই করে গিলা রে খায় হয় কি সয়নি होय की बापा তাহলে ঘা জমর ধন আনি দেব জ आगा बा ও বাবা जीबाटा जिमी मुई हाँ। जाना बेला तना दे पारबो ই কথা কইছিলে গো মোর পুটকি কেতে দূর যাই সারতন मुई दवा की नहीं बोलियो अब सॉरी गिरी नहीं मागबार